महाजनयागे दीपल कोटि प्रकोटि गण नासिकरण देशपालने दिन्नीने हितपु जनाधिपति देदेनेकुट लबा दिला तिबना वाहन दासी बेगिन एम्बुलेंस रथयाद ऐतुलत हरिद एम्बुलेंस रथ देखाई जनाधिपति दिन्नगाव हितपु वाहन दासी रोमेनियावे ऑटो मेकैनिक वेल्डर फैक्ट्री वर्कर अबर्तो जनचय विदेश रेकिया कडवत मातर होरन अपि को ओक्कोम इता इक्मनिन बार देन्न किवा දැනට දෙන චක්‍රයකන අනුව වාහන තුනක් හිමි ඒ වාහන තුන ලබා දෙනවා හැබැයි අපි දැන්ට කමිටුවක් පත් කළ තියෙනවා චක්‍ර ලෝකින සංශෝධනය කරලා හිටපු ජනාධිපතිතුරු බලා ගන්න එක ආණ්ඩුව නතර කරනවා කවුරුවත් කෙඳිරි ගන්න එපා කවුරුවත් කලබල වෙන්න එපා කවරෝ කෙනෙකුට ආරක්ෂාව පිළිමන් තරජනයක් තියෙනවා නම් අපි ආරක්ෂාව ලබා දෙන්න आसन्न मीटपु जनाधिपति वरया अपने लियु मक्के वला तिबिनवा ये तो मटा अवश्य कोकियो दासे देने वाहन एक हेटतुना समान आरक्षावट एक हेटतुना वाहन विसिगणना कुडतिया दिन्डोन दिन्ने दिन्ने मतक दिया गया मेरठे महाजन के धनी ये विधियट नास्तिकार जीवित गत कर ला बोरुवट निवेदन दांडिपा ආරක්ෂාවට තර්ජනයක් කියලා නෑ මේ ආරක්ෂාව පිළිබඳ ප්‍රශ්නයක් නෙමෙයි තිබින්නේ මේ තියෙන මහජනයාගේ දේපල තමන්ගේ අයිතියක් ලෙස නාස්ති කිරීම සඳහා තියෙන ප්‍රයත්නය නතර කිරීම සඳහා මේ රටේ ජනතාවගෙන් අපිට ජනවරමක් ලැබී තිබෙනවා ඒ ජනවරමට අනුව කටයුතු කිරීම තමයි ජාතික ජනබල වේගය ආණ්ඩුව කරන්නේ ඒක කරනවා